हेलो। हेलो। हाँ जी। भारती बोल रहे हो? हाँ जी, आप कौन? मैं डॉक्टर मेहता बोल रहा हूँ। हाँ जी, बोलो। वो जो आपने आइज टेस्ट करवाए थे, उसमें कुछ मिस्टेक है, इसलिए हम आपका ऑपरेशन नहीं करवा सकते। क्या मेरी आँख कभी भी ठीक नहीं हो सकती? कुछ नहीं कर सकते मैम, सॉरी। भारती? हाँ। ले बोल, तू आड़े बैठी है, मैं तन्ने सारे घर में ढूंढ्या। के बात, आज बेड कोनी छोड़्या? तबीयत खराब है के? ना, ठीक हूँ। किमे परेशान सी लागे है, के बात? ना, मैं ठीक हूँ। अच्छा, मेरे तै छुपावै के तू? मैं तन्ने जाणदा कोनी। ना, कुछ बात कोनी। चलो, एक काम करो, मैं आपका टिफिन पैक कर दूँ, ऑफिस खातर लेट हो जाओगे। मेरी बात सुणे, टिफिन पैक करने की जरूरत कोनी है। क्यों? मन्ने सीधा सीधा ऑफिस में बोल दिया है कि आपां इब घर नै बैठ के काम करांगे। यार, उन्हें तो काम चाहिए, चाहे आड़े कर ले, चाहे ऑफिस में कर ले। बता। अच्छा, तो ये छोटे छोटे घर के काम थम नहीं करोगे के? लेकिन मन्ने पसंद कोनी थम छोटे छोटे काम भी करोगे घर के, और ऑफिस का थमने थोड़ा काम हो जा है। ये किसी बात करण लागी यार तू, हैं? धणी बेरका किसने बांड्या? पागल। चलो, इब थम बैठो, तो मैं थारे खातर चाय बना ल्याऊँ। तू चाय बना के ल्याओगी? तू बैठ, चाय मैं बना के ल्याऊंगा। की करना चाहिए यार? मन्ने तेरे तै के कही थी, मैं अपना आप कर लूंगा काम। तो थोड़ा बहुत तो करूँगी ना, घर में बैठी के करूँ तो रे। घर में बैठी के यार तन्ने, बस तू बैठी रह, मैं तन्ने बैठी नहीं देखना चाहूँ यार। आपका थोड़ा काम हो जाए ऑफिस में। तो यार मैं किसे पे काम करते हो आप? तो मैं किसे पे एहसान थोड़ी करूँ हूँ काम करके। अच्छा, थम मेरे आगे बर्तन मांजोगे, मन्ने अच्छा लगेगा के? चलो एक काम करो, थम ये धर दो, मैं मांज दूँ, मन्ने उठ बिठा दियो। रहण दे। ना, मैं मांज लूंगी, चलो। तू पागल की बात करे यार। मैंने आप तै कह दी ना, आपने थोड़ा काम हो रहा हो। आप भी मेरा इस तरह ध्यान रखो हो, नहीं घर आली रखा करो ना अपना पति का इस तरह। अच्छा, ये बातां ने छोड़, मैं जाऊँ मार्केट में सामान ल्याण खातर, ठीक है? और रसोई में ना बड़ जाइए। अच्छा, ये मेरा रसोई में जाना बंद हो गया? अरे, या बात कोनी, ठीक है? ठीक। हेलो जी, नमस्ते। हाँ, मैं ठीक हूँ। ना, ठीक हूँ। अच्छा, आँखां की? हाँ, मेरी होई थी डॉक्टर तै बात। डॉक्टर तो सीधी सीधी नू कह है, ऑपरेशन करण में दिक्कत आवेगी। मैं तो नू लागा है बेबे, शायद मैं कदे देखण ना पाऊँ। चिंता मन्ने मेरी कोनी, चिंता मन्ने उनकी है। वो ऑफिस का काम हो जाए कितना तो, और फिर घर का काम हो जाए सारा। और मन्ने बिल्कुल भी अच्छा कोनी लगता काम करते हुए। अर मन्ने तो नू लागा है कि मैं तो बोझ होगी, अर मैं बोझ बनना कोनी चाहती। अच्छा, इब तो एक ही ऑप्शन है मेरे पे कि उन पे मैं तलाक लेंगी। मानना तो कोनी वे। ना, गलत कदम कोन ठाऊं। चल ठीक है, मैं तन्ने बाद में बताऊंगी। तू भी है ना भारती, मानना कोनी है ना, हैं? जद मैंने नू कह दी, मैं तार लूंगा, मैं कर लूंगा सारे काम, तू मेरे तै कह भी तो सके है। ये कपड़े सूख गए थे, घाम में खराब हो जांदे। कपड़े खराब हो जांदे, कोई बात कोनी, मेरे तै बता दिया कर तू, जो भी तन्ने काम करवाना हो, ठीक? एक बात बताओ थम, मेरा मजाक बनाओगे थम? यो मत कर, वो मत कर। अरे थोड़ा बहुत तो मैं कर ही सकूँ हूँ ना। यार, मन्ने मजाक कौन सा बना दिया? यार, मैं कपड़े सुखा गया था, थोड़ी देर पाछे मैं तार ले जांदा। तो मन्ने बेरा ने कि खराब हो जांदे कपड़े, इतनी देर के सुकन लाग रहे। इसमें तो कोई बड़ी बात कोनी थी यार, तू सिर पर चढ़न लग रही है यार, हैं? बता। और मन्ने बाहर आला का डर कोनी, अक मन्ने बाहर के कहेंगे। मन्ने नू नहीं बेरा था कि मेरा पति भी नू करेगा, मेरा मजाक उड़ाओगा। यार, इसमें मन्ने मजाक कौन सा उड़ा दिया तेरा? मन्ने बता, मन्ने के मजाक उड़ा दिया तेरा? यार, मन्ने नू ये तो कही है कि मैं कर लूंगा सारा काम। यार, तू बस बैठी रह आराम तै। हर बात पे यो मत कर, नू मत कर, यो मत खा, यो ना पी, उरे बैठ, उरे उठ। यार, मैं आपकी घर आली हूँ, कोई नौकरानी कोनी। यार, मन्ने तू कद नौकरानी समझी है, हैं? यार, तू मेरी घरआली ही है, ठीक है? मैं किसे बाहर के खातर काम कोनी करता। आपने ऑफिस में बढ़िया लागो थे, ठीक है? अरे, कम ते कम सुकून तो था, आराम तै बैठी तो जाया करती, आराम तै लेट जाती, बैठ जाती, लेकिन टॉर्चर तो नहीं थे ना, यो मत कर, उठे मत बैठ, यो मत कर। यार, मैं तन्ने टॉर्चर करूँ हूँ? चल, चल भीतर चल। भारती, यार, तू तो बुरा मान गई। एक काम कर, चल किते घूम के आवांगे। कई दिन हो जाए ना घर में, तो चिड़चिड़ापन हो जाया करे। कित घूम के आओगे? थमने बेरा ना मैं आंधी हूँ। यार, तू मेरी आँखां देखिए ना। अच्छा, ये डायलॉग ना फिल्मां में अच्छे लागे है, अर कोई देख सके है किसे की आँखां तै? क्यों मेरा मजाक बना रखा थमने इतना? तू के चाहो है यार, बता ना, ना तो सीधी ले जानी ना उल्टी। मन्ने बता दी बस, मैं हो रही बहुत परेशान थारे तै, अर मन्ने तलाक चाहिए। मेरे तै परेशान हो रही है? हाँ। तलाक चाहिए तन्ने? हाँ, मन्ने तलाक चाहिए। के बोल रहा है, तन्ने बेरा भी है? हाँ, मन्ने बेरा है, मैं के बोलूँ। सोच ले। हाँ, मन्ने सोच लिया। हाँ, और एक बात और। भारती। कित चले गए तुम? मैं तेरे काम खातर गया था। मेरे काम खातर? हाँ, हाँ, वकील के पास गया था। वकील? तलाक के कागज तैयार करवा के ले आया हूँ, और इसे करवा के ले आया हूँ, जल्दी जल्दी तलाक हो जाएगा अपना। ले पेन, पेन। उरे। पेन उल्टा पकड़ रखा, सीधा पकड़। वो कर दे। के बात? तू तो रोण लगी। ना। रो क्यां खातर है? तू तो उस दिन फोन पर कहण लग रही तेरी बाण तै कि मैं राकेश तै तलाक ले लूंगी। अच्छा, तो थमने सुन गी थी? उस दिन तेरे तै बात करते करते मैं मार्केट में गया था, झोला भूल गया था, झोला लेने खातर वापस आया ना। चिंता मन्ने मेरी कोनी, चिंता मन्ने उनकी है। यो ऑफिस का काम हो जाए कितना तो, अर फिर घर का काम हो जाए सारा। अर मन्ने बिल्कुल भी अच्छा कोनी लगता काम करते हुए। अर मन्ने तो न्यू लागे है कि मैं इन पे बोझ होगी, अर मैं बोझ बनना कोनी चाहती। तो आपने बताई कोनी? अगर मैं तन्ने उस टाइम पे बतांदा ना, तो सिर्फ सुनती, लेकिन आज तेरे समझ में आ गई। Our new बता, तू मेरे पे बोझ है, हैं? अगर तेरी जगह मेरी आँख चली जांदी, तो तू मेरे तै तलाक दे देंदी? कदे भी ना। तो फिर तन्ने नू किस तरह सोच लिया रे, मैं तेरे तै तलाक लूंगा? हैं? हैं? मैं तो नू सोची थी कि मेरी जिंदगी तो खराब हो ही ली, इनकी क्यों करी? अच्छा, बस धणी बीर का यो ही रिश्ता हो के, कि सुख में तो साथ साथ रहें और दुख में न्यारे न्यारे हो जाएं, तलाक दे दे। अगर पत्नी दुखी हो तो पति तलाक दे दे, और पति दुखी हो तो पत्नी तलाक दे दे। अरे बावली, बहुत गाढ़ा रिश्ता हो है पति पत्नी का। तन्ने के सोच ली? और सात जन्म की तो मैं कहंदा कोनी, लेकिन इस जन्म में तो मैं तन्ने अपने आप तै दूर कोनी कर सकता, अपने आप तै दूर कोनी कर सकता। राम राम दोस्तों, स्टोरी तो आपने देख ली। स्टोरी में दिखाया है कि पति पत्नी का एक प्यार का रिश्ता हो है। तो जिस प्रकार तै मेरी पत्नी ने आँख खराब होने के बावजूद सोची कि मेरे पति की खुशियाँ में कोई किसी प्रकार की अड़चन ना आवे, तो तलाक लेने की सोच ली। लेकिन आड़े एक पति का फर्ज भी दिखाया है कि हर प्रकार का त्याग करके अपनी पत्नी का साथ दिया गया है। और कई जगह तो ऐसा भी हो कि भाई पत्नी अगर दुखी है तो पति साथ छोड़ के चला जा है, और पति दुखी है तो पत्नी साथ छोड़ के चले जा है। तो कहने का मतलब यो है कि स्टोरी के अंदर सिर्फ हमारा दिखाने का मकसद यो है कि पति पत्नी ने प्यार तै रहना चाहिए, न कि एक दूसरे का साथ छोड़ना चाहिए बुरे वक्त में। तो जय हरियाणा, जय हरियाणवी।